जल्दीए संसद भवन के नया इमारत के उद्घाटन होवे वाला है। ई वीडियो में हमनी लोकतंत्र के इ नयका मंदिर के 5 गो सबसे बड़ खासियत के बारे में जानब। इहे से इ वीडियो के अंत तक जरूर देखी। नया संसद भवन के सबसे पहला खासियत है एकर छत पर बनल अशोक स्तंभ, जे कि मगहियन होवे के नाते हमनियों ला बड़ी गर्व के बात है। इ मगध के सम्राट अशोक के बनावल स्तंभे के रेप्लिका यानी कि नकल है। 6.5 मीटर लंबाई और करीब 4.5 मीटर चौड़ाई वाला इ स्तंभ के वजन 9500 किलो है। कांसा से बनल इ स्तंभ के बनावे में 9 महीना के समय लगल हल। नया संसद भवन के दोसर खासियत है एकर नीमन और अलग तरह के डिजाइन। एकर लोकसभा भवन के हमनी के राष्ट्रीय पक्षी मोर जैसन बनावल गेलक है, जबकि राज्यसभा ऊपरे से देखला पर राष्ट्रीय फूल कमल नियर लौका है। संसद के नयका इमारत के बनावेला जितना जमीन और पैसा लगलक है उहो एगो खासियते है। संसद भवन के समूचा हाता 65,000 वर्ग मीटर क्षेत्र में फैलल है। इस शानदार इमारत के बनावे में 971 करोड़ रुपया खर्च करल गेल है। एकर चौथा खासियत है सांसद के संख्या बढ़ला पर ज्यादा सांसद लागी सीट के इंतजाम। इ बड़ संसद में 888 लोकसभा सदस्य और 384 राज्यसभा सदस्य बड़ी आराम से बैठ सकहत। पुरनका संसद भवन में लोकसभा के 543 गो और राज्यसभा के 250 सदस्य ला बैठे के सीट हलक। एकर पांचवा खासियत है लोकसभा के स्पीकर के सीट के बगल में रखल गेल सेंगोल, माने कि राजदंड। सेंगोल तमिल भाषा के एगो शब्द है जेकर माने हुआ है धर्म, सच्चाई और वफादारी। साल 1947 में आज़ादी मिलला पर अंग्रेज लोग जवाहरलाल नेहरू के सत्ता सौंपेला प्रतीक के तौर पर सेंगोले देलन हल। सोना के बनल इ राजदंड के ऊपर नंदी विराजमान हथ। अपने लोगन के अगर इ वीडियो नीमन लगल तो एकरा लाइक और शेयर जरूरे करी और मगहियंस चैनलों के सब्सक्राइब कर ली, जैसे कि आवे वाला समय में अपने लोग ऐसने आव वीडियो देख पावी।